दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि संपयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः ऐपस्सिक प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजे निसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजे निसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल परिवारपिन्त निरोगी जुइमा, नापं मतुपिं सकसितं नं सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु नापं निर्वाण लाभ जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता परिवार लुक्षिमान महर्जन, नानीमाया महर्जन, काय् रमेश महर्जन, भौ रमिला महर्जन, म्ह्याय् रमा महर्जन, छय्‌पिं आयाम, लुनिभा व अंशु महर्जन दुपात यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता रत्नकुमारी महर्जन, सिद्धिपुर थसि, विनोद महर्जन, सिद्धिपुर थसि, हाल बेल्जियम। श्री सुमंगल विहार लुक्सिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः ऐपस्सिकसं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वलय् दकलय् न्हापां श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न महास्थविरपाखें पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं पञ्चशील ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणे सद्धं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। यइपसिगु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न महास्थविरपाखें सामूहिक बुद्ध पुजा याका बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं बुद्ध पुजा यानादीत इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपंसुवरोत्तमं। बुद्धे यो फलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स नियामिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन धम्मञ्च द्विविधं वरं, धम्मे यो फलितो। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अकार्यपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमांगेन वन्देहं संघञ्च द्विविधोत्तमं। संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगण्हातु उत्तमं। अधिवासेतु नो भन्ते तच्चकं उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगण्हातु उत्तमं। अधिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगण्हातु उत्तमं। घनसारपदित्तेन दिव्येन तमदंसिना। त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं निलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसम्भारयुक्तेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयानं पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चैतियं सब्बं सब्बथानेसु पतिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। सन्तं अनुमोदित्वा सब्बेपि तुट्ठमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी। चितं बोधिं पुसन्तो अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अत्थ इमाय पटिपत्तिया जाति जरा ब्याधि मरणम्हा परिमुच्चिस्सामि। इमिना पुण्यकम्मेन मा मे बालसमागमो। सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। एहिपस्सिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु सागर महास्थविरपाखें खुद्दक निकाय अन्तर्गत धम्मपदया बुद्ध वर्गय् च्वंगु गाथाया विषयलय् धर्मदेशना बिया बिज्याःगु दु। थुगु धर्मदेशना छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। किच्छो मनुस्सपटिलाभो किच्छं मच्चान जीवितं। किच्छं सद्धम्मसवनं किच्छो बुद्धानं उप्पादोति। नेपाल मण्डल टिभी मार्फत नं थीथी थासय् च्वनाः धर्मश्रवण यानादीपिं सकल श्रद्धावान उपासक उपासिकापिं, विशेषं ला थ्व समय कठिन दान झी नेपाल देय्‌भरि हे उपत्यकाय् जक मखु, नेपाल देशभरि हे जक मखु, संसारभरि हे थेरवाद बौद्धपिन्सं याइगु महापर्वया हिसाबं यानाच्वंगु महाकठिन दान चीवर पुण्योत्सव जुयाच्वंगु समय खः। थौं नं झी भन्तेपिन्त नं, गुरुमांपिन्त नं कठिन दानय् सहभागी जुइमानि। नापनापं दातापिं जुयाबिज्याःपिं छलपोलपिन्त नं अथे सहभागी जुइमानि जुइ। उकिं थौं धर्मदेशनाया रूपय् छत्वाःचा समय अनुसारं यक्व ताहाक मयासें थ्व धर्मदेशना देशना यायेत्यना। बांलाक न्यनाबिज्याहुँ। सुनाथ, धारेथ, न्यनीगु धर्मयात लुमंका बिज्यायेगु नं कुतः यानाबिज्याहुँ, कोसिस यानाबिज्याहुँ। लुमंका तइगु धर्मयात हानं थनं दनावने धुंकाः विभिन्न थासय् छेँय् थ्यने धुंकाः नं, थन लँय् लिहां वने धुंकाः नं, थःगु जीवनय् हरेक क्षणय्, हरेक पलय्, हरेक अवस्थाय् उकियात छ्यला बिज्याहुँ, छ्यलाः आचरण यानाः उकिं प्रतिफल फल कया बिज्याहुँ। दसकं न्हापां थुगु अवस्थाय् छलपोलपिन्त लुमंके गाथा, धम्मपदय् उल्लेख जुयाच्वंगु गाथा खः। धम्मपदय् बुद्ध वर्गय् अत्यन्तै महत्त्वपूर्णगु। भगवान शास्तां झीत यक्व यक्व हे मैत्रीपूर्वकं महाकरुणा झीत देशना याना बिज्याःगु, झीगु जीवनय् अत्यन्तै महत्त्वपूर्णगु थ्व गाथा धर्म खः। जिं धयागु गाथा धर्म छु ले धायेबलय् किच्चो मनुस्स पटिलाभो। थ्व संसारय् मनुष्य धाय्‌काः जन्म कायेगु धइगु व अत्यन्तै दुष्कर खः। तसकं तसकं दुःख सियाः प्राप्त याना कायेमाःगु जुनि च्वला छु मनुष्य जुनि। दोस्रोगु कारण छु ले धायेबलय् किच्चं मच्चान जीवितं। मनुष्य धाय्‌काः जन्म काये धुंकाः नं मनुष्य धाय्‌काः जीवन हनेगु, हनावनेगु, जीवन यापन यायेगु, जीवनयात न्ह्याकावनेगु व नं अःपु मजू, तसकं दुष्कर कार्य खः। तेस्रोगु कारण छु ले? किच्चं सद्धम्म सवनं, श्री सद्धर्मयात न्यने कने दइगु, स्यने कने दइगु, थ्व थौं झीसं बाखं धकाः न्यनाच्वनागु भगवान बुद्धयागु श्री सद्धर्म थ्व चूलानाच्वंगु नं यक्व यक्व हे दुष्कर कार्य खः। तसकं तसकं दुःख सियाः प्राप्त याना कायेमाःगु धर्म खः। प्यंगूगु कारण छु ले? किच्चो बुद्धानं उप्पादो। थ्व संसारय् बुद्ध धाइम्ह छम्ह व्यक्ति जन्म जुइगु अथवा उत्पन्न जुइगु, थ्व संसारय् बुद्ध धाय्‌काः जन्म काइम्ह व्यक्ति यक्व यक्व हे दुर्लभ खः। थ्व प्यंगू कारणयात कयाः थौं धर्म उपदेश कनेत्यना। भगवान बुद्धं कना बहुसुत भाव, हला, बाहु सच्चञ्च, हला, बहुश्रुत, यक्व यक्व न्यने कने दइबलय् उकिया ज्ञान नं अझ अझ नं प्रमाणित जुइक, बांलाक बांलाक सीक, ध्वाथुइक, मनय् दुहां वंक, मेपिन्त नं कने फय्क व बांलाक बोध जुइ। हला? व जक मखु, धर्म श्रवण यायेगु आनिशंस मेगु छु ले? अझ अझ नं धर्मप्रति श्रद्धा, आस्था, विश्वास झीगु मनय् अझ अझ नं दयावइ। श्रद्धा, आस्था, विश्वास दयावंलिसे धर्म आचरण यायेगु उजाःगु भावना, चेतना थःगु मनय् जागृत जुयावइ। अले तिनि झीत न्ह्यागु हे लिमलाः पमलाः धाःसां नं विहारय् थ्यंक वयेत नं, विहारय् थ्यंक जक मखु, मेमेथाय् धर्मकर्म याइथाय्, बांलाःगु भिंगु सत्कार्य याइथाय्, उजाःगु सम्पन्न जुइथाय् न्ह्याथाय् नं थ्यनी व कार्य सम्पन्न याये नं फइ। यानाः झीगु ऐहलौकिक, पारिलौकिक जीवन नं सुथं लाकेत नाप नापं थ्व पुण्य कार्य पारमिताया रूपय् पूर्ण जुयाः छन्हु न छन्हु दुःखमय संसारं हे मुक्त जुयाः निर्वाण ज्ञान साक्षात याना कायेत नं थ्व पुण्य कार्य झी सकसितं नं हेतु जुइ, ग्वाहालि जुइ। आः थ्व प्यंगू कारण बांलाक थुइका बिज्याहुँ, लुमंका बिज्याहुँ। छु छु कारण दुष्कर? प्यंगू कारण। थ्व गाथा छलपोलपिन्त कण्ठ याये मफुसां नं कारण थुइका बिज्याहुँ। दसकं न्हापांगु कारण छु ले? किच्चो मनुस्स पटिलाभो, मनुष्य धाय्‌काः प्रतिलाभ, मनुष्य धाय्‌काः जन्म कायेगु, थ्व झीत लाभ, लाभ नं प्रतिलाभ, प्रतिलाभ धाःबलय् झीसं उत्तर धाइबलय् प्रतिउत्तर, झीसं जवाफ बियाः हानं वइगु जवाफयात प्रतिउत्तर धाइ। लाभ धाये, थ्व लाभ, झीत लाभ जुयाच्वंगु, गथे ले प्रतिलाभ, गथे ले झीसं थुकियात गुमे यायेगु यक्व दु का। यक्व चिजयात गुमे यानाः प्राप्त याना काये फुगुलिं प्रतिलाभ धया धाइ। छु गुमे याना तइगु? झीसं यक्व यक्व दुःख सिया तइगु। छाय् दुःख सिया तइगु? पुण्य यायेत, धर्म कर्म यायेत, यक्व यक्व झीसं संसारभरि धर्मकर्म याना वःगु निंतिं हे, व हे कारणं यानाः जक हे झीत प्राप्त जुइगु च्वला, जुनि अथवा जन्म छु, मनुष्य जन्म, तसकं दुष्कर जन्म। थुकियात भचा थुइकेगु खः धइगु खःसा उदाहरण, यक्व यक्व हे उदाहरण दु त्रिपिटकय्। छगू उदाहरण छु ले धायेबलय् छलपोलपिन्सं न्यनातःगु दु। यक्व उदाहरण दु, हला, सयौं उदाहरण दु। उके मध्ये यक्व हे मनय् दुहां वनीगु उदाहरण छु ले धायेबलय् व समुद्रय् च्वनीम्ह काबलेयागु उदाहरण। बुँइ ज्या याइम्ह कृषक छम्हय्सिया, हला, व द्वहंत चिनातइगु सिँ ग्वः, हला, व वर्षौं छ्यलाः ज्यला वनीबलय् त्वःदुलाः वं वांछ्वनाबिल का व सिँ ग्वः। हला, द्वहं निम्हय्सित चीत तयातःगु सिँ ग्वः। तःधंगु वर्षा वयाः, हला, वा वयाः उकियात चुइका यंकल। खुसि चुइका, गनं गनं खुसि थ्यनाः खुसि चुइका। खुसि नं गनं गनं अन खुसि अन्तिमय् गन समुद्रय् थ्यन। समुद्रय् थ्यने धुंकाः नं व सिँ ग्वःयात दक्वसिनं वइगु फसं, हला, उत्तरपाखे पुइका यंकी। उत्तरपाखं वःगु फसं दक्षिणपाखे पुइका यंकी व सिँ ग्वःयात। व थें तुं छु, पूर्वपाखं पुया वइगु फसं पश्चिमपाखे पुइका यंकी, पश्चिमपाखें वःगु फसं झी पूर्वपाखे पुइका यंकी। थथे छचाःखेलं उखें थुखें जुयाच्वंगु समुद्र, समुद्र धाइ चिरौं खुसि थें जाःगु खः ला, ताल थें जाःगु खः ला? समुद्र धाइगु तसकं तःधंगु। संसारय् छगू हे समुद्र खः, जमिन धाइगु नं छगू हे खः, नां जक फरक का, मखु ला? आः नेपाल धाइ, इन्डिया धाइ, युरोप धाइ, अस्ट्रेलिया धाइ, धात्थें धायेकूगु खःसा ला थ्व जमिन दक्व मुंकूसा छगू का। छधी छपाँय् जूसा छगू। समुद्र नं अथे खः। छगू छगू देशयात छ्वं समीप लाःगुके उकेत छगू छगू नां तयातःगु, इन्डियन सागर धाइ, हला, उकेत युरोपियन सागर धाइ, उकेपाखे छु, अरेबियन धाइ, समुद्र छगू छगू नां दःसां छगू हे खः। व छगू समुद्रय्, अपाय्‌धंगु समुद्रय् थ्व सिँ ग्वः छगः, अन छु, कृषक छम्हय्‌सिं ज्या याःगु सिँ ग्वः गनं गनं पुइका हयाः व समुद्रय् उखे थुखे चाचाः पुइका पुइका च्वनीबलय् व समुद्रय् दुने छम्ह काबले, व नं गज्याःम्ह कांम्ह, कांम्ह। छपा मिखा, कांम्ह धाइ, छपा मिखा जक खंम्ह। 100 वर्षय् छकः जक थाहां वइ हं समुद्र। थाहां वइ, व थाहां वइगु अवस्थाय् व गनं गनं वयाः व सिँ ग्वःयागु ह्वः, सिँ ग्वःतय् दुगु ह्वः, ह्वःया वया छगू मिखा, मिखां खंगु मिखा जक चूलाइ हं, व ठ्याक्क चूलाइ। व चूलानाः अले थ्व जमिन, थ्व आकाश स्वइगु अवस्था धाये फइ ला व? संयोगवश 100 वर्ष, हानं छकः व चूमलाल धानि, हानं क्वहां वन धानि, हानं 100 वर्षय् छकः जक थाहां वइगु खः। उज्याःगु अवस्थाय् व दक्वं चूलाइ, चूलानाः वइत आकाश नं स्वये दइ। व सम्भव जू हं। थ्व मनुष्य जीवन च्वला प्राप्त याना कायेगु गुलि असम्भव ले धकाः धायेत भगवान बुद्धया धर्मय् उदाहरण बियातःगु। व दक्वं अथे जूसां नं व धाये फइ हं, व जुइ फइ हं। हानं हानं बरोबर जुइ धाःसां व जुइ फइ हं। संयोगवश आकस्मिक जक जुइगु खः। सयौं वर्ष, हानं छकः क्वहां वने धुंकल, आः हानं 100 वर्ष तक ला जुइ हे मखु। अय्‌याना जूसां नं उखे अय्‌याना स्वये फइ, व सम्भव जुइ हं। तर मनुष्य च्वला थ्व संसारय् प्राप्त याना कायेगु उलि तकं कष्ट, कठिनाइ, उलि तकं दुर्लभ खः धकाः बाखनय्। आः मनुष्य जीवन च्वला प्राप्त याना कायेगु गुलि तकं दुष्कर धाइगु व उदाहरण छगू नि। उदाहरण माक्व दु, थौं यक्व संक्षिप्त याये माःगुलिं कनाच्वने मखु। दोस्रोगु कारण छु ले? किच्छं मच्चान जीवितं। आः छलपोलपिन्सं जीवन हनाच्वंपिन्सं स्यू। मस्यू पक्ष नं दयेफु, स्यू, अप्वः यानाः स्यू। थ्व जीवन मनुष्य धाय्‌काः ला जन्म काःगु खः का। थ्व जीवन हना यंकेत गुलि थाकु धकाः हानं छकः लिफः स्वया बिज्याहुँ, स्वया बिज्याहुँ। गथे मफु ले धायेबलय् थ्व मनुष्य जीवन प्राप्त याना कयाः मांयागु गर्भय् प्वाथय् झी बास काः वःसांनिसें सम्भव छु ले? मृत्यु जुइगु सम्भव। अनित्य, परिवर्तनशील जुयाच्वनी। थथे झीत बांलाक आरामपूर्वकं, आनन्दपूर्वकं, सुखपूर्वकं च्वने दइगु धाःगु व सम्भव मखु। खः। विभिन्न कारण। मांयागु प्वाथय् गर्भय् च्वंवल, च्वंवसांनिसें जन्म मजूतले ला झीत थ्व संसारय् जन्म काये फइ ला धकाः नं धाये फइ मखु। पिहां वये फइ ला धकाः, प्वाथं तकं पिहां वये, थ्व संसारय् जन्म काये फइ ला धकाः नं धाये फइ मखु। खः कि मखु? मां नं गुलि सचेत जुयाः, हला, छन्हु निन्हु मखु, च्याला च्याला, झिला झिला तकं, गुला गुला तकं अन गर्भय् च्वनाः पिहां वयेमाः। अप्वः यानाः मरइगु हे सम्भव। पिहां वये धुंकाः नं थ्व झी थःयु तुतिं दने मफतले ला मांबौपिन्सं, अबुपिन्सं पालन पोषण याइ। हला, पालन पोषण याइ। तर अनं लिपा थःगु जीवन यापन यायेत, बांलाक थःगु जीवन न्ह्याका यंकेत गुलि मेहनत यायेमाः। हला, नयेत, त्वनेत, पुनेत, हरेक चिज यायेत, थःगु आवश्यकता सम्पूर्ण यायेत, थःगु कर्तव्य धर्म पूरा यायेत, अथें छेँय् च्वनाः आनन्दपूर्वकं, सुखपूर्वकं च्वनाः नये दइ? दइ मखु। विभिन्न प्रकारयु ज्याखँ यायेमाः, सम्पन्न यायेमाः, हरेक मेहनत यायेमाः, कुतः यायेमाः। व जक खः ला? व जक खः ला? अले थःगु शरीरय् थ्व केशान्तंनिसें पादान्त तकं ला झीगु शरीरय् ल्वय् मरइगु, ल्वय् नं बचय् जुयाच्वने फइगु छुं नं अंग प्रत्यंग मरु। जन्म जूसांनिसें ल्वय् नं हे झीत ग्रस्त यानातइ, छ्यापे यानातइ। उकियात उकिं बचय् जुइत हे गुलि थाकु। छकः छकः रोग वये धुंकाः ला उकिं झीगु जीवन मरइ ला धकाः धाये फइगु मखु। हला, जीवन थ्व बचय् यायेत, थ्व जीवन बचय् यानातयेत गुलि मेहनत यायेमाः, व रोगं तकं नं झीसं बचय् यानातयेमाः। अले मेगु ले विभिन्न प्रकारयु स्वाभाविक प्राकृतिक नियम कथं वइगु विभिन्न प्रकारयागु, छु धाइ उकेत, भय, बाधा, हला, छकलं छकलं वाफय् वइ। अन वा वयाः म्हिगः म्हिगः तिनि गुलि नेपालभरि, हला, आः गन गन उपत्यकापिनि ला वने मफुनि आः तकं। पहिरो वना, मनू बस का बस अन कुतुं वंपिं आः तक लिहां मवःनि। छेँ छेँ चुइका यंका झी नेपालय्, मेमेगु देशय् जक मखु, उदाहरण। उज्याःगु चुइका यंका द्यनाच्वंपिं कन्हय् सुथय् दने फइ ला धकाः धाये फइ मखु। प्राकृतिक हिसाबं झीत वइगु भय अन्तराय, उकिं नं बचय् जुयाच्वने, वाफय् नं बचय् जुयाच्वने, भ्वखाय् ब्वलनी उकिं बचय् जुयाच्वनेमाः। हला, खुसि बाः वइ धयाः उकिं बचय् जुयाच्वनेमाः। रोगं जक मखु, उज्याःगु प्राकृतिक भय अन्तरायं नं झीसं बचय् जुयाच्वनेमाः। व जक खः ला? बांलाक नयाच्वनी, ज्या नयाच्वनीबलय् ज्या हे अन थानाः मरइपिं दु। आः गुलि हट्टाकट्टा, गुलि हिष्टपिष्ट जुयाच्वनी, ब्याहा याये धकाः अन महिनौं वर्षौं अन प्लान यानाः अथे यानाः बांलाक समय तिसा वसः दक्वं समय यानाः पुनाः अन मण्डपय् च्वनाच्वनीबलय् छकलं सीपिं दु। आः झीपिं धाइपिं ला मेगु, मन्त्रीपिं जूपिं, हला, प्रधानमन्त्रीपिं, अज्याःपिं अज्याःपिं जूपिं, अन इन्टरभ्यू कयाच्वंबलय् खँ ल्हानाच्वनीबलय् अन भ्वाक तिनाः सीपिं दु। थ्व जीवन यापन यायेगु उलि थाकु, उलि दुःख कष्ट हनाः थ्व जीवन झीसं यापन यायेगु सां नं, जीवित यानातयेगु सां नं थ्व मरयावनीगु सम्भव अप्वः दु। उकिं थुकियात जीवित जुयाच्वनेगु धइगु, जीवित यानातये फइ धइगु व अत्यन्तै दुष्कर कार्य खः। दोस्रोगु कार्य वन नि, आः उलि हे का। किच्चो मनुस्सपटिलाभो, किच्चं मच्चान जीवितं, मनूपिनिगु जीवन ज्ञापन याना यंकेगु, हना यंकेगु तसकं तसकं दुर्लभ खः। किच्चं सद्धम्मसवनं, स्वंगूगु कारण छु? सद्धर्म। धर्म नामं थ्व संसारय् यक्व दु धर्म। हला? आः तिनि सद्धर्म, उके मध्ये नं सद्धर्म। मेमेपिंगु धर्मय् व विभिन्न प्रकारं व्याख्या याइ व मखु। धर्म धाइगु संस्कृत भाषाया वचन खः, धम्म धाःगु पालि भाषाया वचन। गुलिं गुलिं भन्तेपिन्सं नं व्याख्या याइ, थ्व धर्म मखु, धम्म धया। धम्म धाःगु पालिया हिसाबं, संस्कृतया हिसाबं धर्म का। धर्म नामं अधर्म याइपिं थ्व संसारय् यक्व दु। हला, प्राणी हिंसा हत्या यानाः नं धर्म धकाः धाइपिं दु। मेपिनिगु खुया कयाः, लुटे याना कयाः, हेका कयाः, याना कयाः नं धर्म धकाः धाइ मदु ला? आः दुपिंके लुटे याना कयाः मरुपिन्त इना ब्यूसा व धर्म खः धयाः याना विश्वास याइपिं दु। हला? थ्व संसारय् मरु, हानं पुनर्जन्म मरु, न्हापांयागु जन्म नं मरु, मांबाःपिं धाइपिं नं मरु, हँ? थःम्हेसिं याःगु भिंगु कार्य धकाः नं मरु, मभिंगु कार्य धकाः नं मरु, न्ह्यागु याःसां उके फल नं मरु। भस्मीभूतस्य देहस्य पुनरागमनं कुतः। मरण पश्चात भस्म जुयावनीगु खः, चाय् ल्हाका छ्वःसा चाफी जुयावनीगु खः। हानं जन्म गन दइ, जन्म नं मरु धकाः यानाः धर्म धकाः, धर्म नामं यानाः प्रचार याइगु धर्म धकाः यानाः विश्वास याइपिं नं थ्व समाजय् यक्व हे दु। व मध्ये सही धर्म, सद्धर्म धाइगु सही धर्म, सत्य धर्म, भिंगु धर्म, निर्मलगु धर्म, सुं छम्हेसित हे, चाहे व मेगु हे जात जुइमा, जातपात नं मरु थुकेत, देश भावना भेद नं मरु थुकेत, बथें तुं मिसा मिजं धइगु भेद नं मरु। सुं छम्हेसित नं थ्व धर्मयात आचरण यानाः मभिं धइगु थाय् मदय्क, सकसित नं हित जुइगु, कल्याण जुइगु, मनुष्यपिन्त जक मखु, देव प्रजापिन्त नं, ब्रह्मापिन्त नं तकं नं थुकिं फल कयाः उकिं थःगु जीवन सुथं लाकेत, संसार दुःखं हे त्याग यानाः मुक्त जुयाः निर्वाण ज्ञान साक्षात याना कायेत झीत उपकार जुइगु, हेतु जुइगु मेगु धर्म मरु। थ्व धर्म सद्धर्म, चाहे बुद्धिस्ट जुइमा, चाहे बुद्धिस्ट मजूम्ह ब्राह्मण हे जुइमा, चाहे इसाई धर्म माने यायेम्ह छाय् मजुइमा, चाहे न्ह्यागु हे धर्म माने यायेम्ह छाय् मजुइमा, जिं बुद्ध धर्म अपनाये मयाःसां नं पञ्चशील दुथ्याःगु छगू शिक्षापद जक रक्षा याःसां वइत यक्व फल प्राप्त जुइ। उज्याःगु धर्म। आदि कल्याणं, मध्ये कल्याणं, पर्योसान कल्याणं। थ्व धर्मय् थ्व न्ह्यःने च्वंगु थ्व मज्यू, थ्व मभिंगु खः। भगवान बुद्धं देशना यानातःगु धर्म दुने दुथ्याःगु थ्व बिचय् च्वंगु थ्व जक मिलय् मजू, थ्व धर्म मखु, थ्व असही खः, सही मजू। अथे मखुसा थ्व अन्तिमय् च्वंगु मिलय् मजू, थ्व धाःगु आःयात मिलय् मजू, म्हिगःयात मिलय् मजू, बुद्धयागु पालय् मिलय् जूसां व समयलय् मिलय् जू, आःयात थ्व समाजयात मिलय् मजू धकाः क्यने फइगु छुं छकू नं मरुगु धर्म। उज्याःगु धर्मयात सद्धर्म धकाः धाइ, श्री सद्धर्म। उज्याःगु धर्म श्रवण यायेत दइ धइगु थ्व संसारय् अत्यन्तै दुर्लभ, अत्यन्तै दुष्कर। गय् यानाः दुष्कर? धर्म स्यूपिं जुइमाः। छपिन्त थ्व न्यनाच्वने जिक अःपु। हला? सय्‌केत, सीकेत, सःस्यूपिं जुइत, सःस्यूपिं दइ धइगु अज्याःगु भिंगु मार्गनिर्देशन, उज्याःगु सही धर्म, सही मार्ग क्यनाबीत थः निं बांलाक सय्‌के सीके नं माल। अय्‌नाः सःस्यूपिं दइ धइगु व नं दुष्कर खः। अय्‌नाः सःस्यूपिन्सं थःम्हेसिं नं धर्म आचरण याना। भगवान बुद्धया धर्म गथे ले? अत्तानमेव पथमं पतिरूपे निवेश्य अथान्यमनुशासेय्य। अले तिनि अनुशासन। थः दसकय् न्हापां प्रवचन बीपिं, धर्म उपदेश कनीपिं थःम्हेसिं निं व बांलाक सीका थुइका कायेमाल, सीका थुइका जक मखु, अत्तानमेव पठमं पतिरूपेण वे, उके आचरण यायेमाल। आचरण यानाः तिनि मेपिन्त स्यनेकने माल। अले स्यनेकने धुंकाः अथे याये फत धाःसा तिनि व सही मार्ग जुइ, सही तरिका जुइ। खँ कने सःपिं, स्यूपिं, थूपिं ला संसारय् यक्व दइ। हला, यक्व सःपिं नं दइ। गृहस्थीपिं, जिमिसं नं गृहस्थीपिं सरपिंके विश्वविद्यालय वनीबलय्, युनिभर्सिटी वनीबलय् जिपिंसां त्रिपिटक सःपिं, कण्ठ वःपिं गृहस्थीपिं, सरपिं, म्याडमपिं गुलि। तर धर्मय् छ्यला वनीबलय् थःगु उजाःगु छुं न छुं संकट, विघ्न, बाधा, भय, अन्तराय याइबलय्, वइबलय् व थःत सह याये मफु। छाय् धाइबलय् धर्म सःस्यू जक, सय्‌का थुइका जक कयातःगु दु। हला, तर आचरणके बमलात धाःसा व धर्म प्रतिफल काये फइ मखु। कि भगवान बुद्धयागु अनुशासना छु ले धायेबलय् उपदेश कनीपिं थःम्हय्‌सिनं नि बांलाक सय्‌का थुइका बुझे जुयाः आचरण यानाः अले तिनि मेपिन्त अनुशासना यायेगु। उजाःगु धर्म सःस्यूपिं नं, सय्‌के सीके धुंकाः अय्‌ना कनीपिं नं, अय्‌ना कनाः सय्‌का सीका थुइका बीपिं नं थ्व संसारय् दुर्लभ, दुष्कर। झी नेपाल देशय् ला आः 60, 70, 80 वर्ष न्ह्यःया इतिहास स्वया वंसा ला दये मरु। झी बुद्धघोष भन्तेपिं, हला, प्रज्ञानन्द भन्तेपिं, महाप्रज्ञा भन्तेपिन्सं सुरुवात याना बिज्याःगु। आः तिनि वसपोलपिन्सं यानाः तिनि जिपिं गन गन थ्यने फुगु खः। लंकाय् थ्यंक वना, थाइल्यान्डय् थ्यंक वना, बर्माय् थ्यंक वना। हला, मचाबलय् निसें गृह त्याग याना, थःथितिपिं दक्वं त्याग याना, भति भति वन, भति भति जक सय्‌का सीका वया, थुलि कने फुगु। मखुसा जिमिसं नं मस्यू। हला, उजाःगु नं तसकं दुर्लभ। भगवान बुद्धयागु उजाःगु धर्म न्यने कने दइ। झीगु देशय् भगवान बुद्ध जन्म जूगु जक खः। झीत तसकं तःधंगु, छु धाइगु, गर्वयागु खँ खः। तर धर्म मथुयाच्वंगु तसकं हेस्याये माःगु खँ। हला, झीत लज्जित जुइ माःगु खँ। उकिं झीसं थ्व सय्‌के सीके स्वंगूगु कारण छु ले? किच्चं सद्धम्मसवनं, थ्व धर्मदेशना न्यने दइगु, हला, झी छुं थ्व श्रवण याये दइगु, व नं तसकं तसकं दुष्कर कारण। प्यंगूगु कारण छु? किच्चो बुद्धानं उप्पादो। न्यना बिज्याहुँ बांलाक, बुद्ध लोकय् जन्म जुइगु धइगु अःपु चिज मखु। दुष्कर कार्य। छम्ह छम्ह बुद्ध जन्म जुइत कल्पौं कल्प बिते जुइ। कल्पौं कल्प झीसं बिते याना वये धुन। कल्पौं कल्प बिते याना वयाः नं बुद्ध आः झीगु न्ह्यःने मरुसां नं मखंसां नं वसपोलपिनिगु प्रतीक स्वयाः झीसं थथे जुइ खः ला धकाः सीका म्हसीका काये फयाच्वंगु दु। वथें तुं वसपोलं कना बिज्याःगु सही धर्म, सद्धर्म आः तकं नं बचय् जुयाच्वंगु, उकियात म्वाकातःगु कारणं यानाः झीसं उकियात श्रवण याये दयाच्वंगु। उकिं थ्व संसारय् बुद्ध छम्ह जन्म जुइत कल्पौं कल्प, महाकल्प, कल्प धइगु नं महाकल्प, बीसौं कल्प, कम्ति नं, म्याक्सिमम मखु, मिनिमम, कम्ति नं, हला, कम्ति नं गुलि? बीसौं महाकल्प बिते यायेमाः। कल्प धइगु गुलि गुलि का। छगू महाकल्प दुने अन्तर्कल्प धइगु 250 वटा अन्तर्कल्प दु। 208 दँ। हला। 50 दँ, मला। 250 दँ। उलि दु। उलि तकं दुगु उजाःगु कल्पय्, व कल्पौं कल्प, बीसौं कल्प, महाकल्प बिते यायेमाः। सातौं कल्प ला प्रणिधान धकाः, मनोप्रणिधान। सुइत नं धाइ मखु, मनय् दक बिचाः जक तया तइ। मनय् दक तया तइ, जि बुद्ध जुइमाः, बुद्ध जुइ, जि बुद्ध जुइमाः धकाः मनय् दक तया तइगु सात कल्प तक। नौ कल्प तक वाचन मार्गं, वाचना, वचन मार्गं धाइ, जि बुद्ध जुइ धकाः। वचनं जक धयाबिज्याःगु नौ कल्प। अले ल्यन गुलि? 16 कल्प जुल। आः 16 कल्पय् चार कल्प, चार असंख्य 1 लाख कल्प, चार असंख्य 1 लाख कल्प ला छु पारमिता पूरण यानाबिज्याइगु। कम्तिम्ह मिनिमम उलि तकं छुं पारमिता पूरा यानाः तिनि बुद्ध छम्ह थ्व विश्वय् संसारय् जन्म जुइगु खः, उत्पन्न जुइगु खः धाइबलय् एक कल्प धाइबलय् संख्यां ब्यावे मज्यू। संख्या छगः न्ह्यःने तयाः 40 वटा सुन्ना तल धाःसा अले तिनि कल्प जुइ हं। धाये फइ ला? 40 वटा सुन्ना। झीसं गुलि तक धाये फु? संख्या तयाः, एक तयाः छगः सुन्ना तल ला नि 10, स्वंगः तल ला नि 100, निगः तल ला नि 100, स्वंगः तल ला नि 1000, प्यंगः तल ला नि 10,000, न्यागः तल ला नि लाख, खुगः तल ला नि 10 लाख, न्हय्गः तल ला नि करोड, 10 करोड, अले गुगः, 13गः तल ला नि गुलि जुइ? खरब जुइ। उलि तक जिं ल्याः काये फु। अनं लिपा मज्यू हला। अनं नं दु। हला। ल्याः काये फइगु संख्या। उके संख्या न्ह्यःने 40 वटा सुन्ना तल ला नि, अले तिनि कल्प जुइ हं। संख्यां ब्यावे मज्यू। धाये फइ मखु। अनं नं उके संख्या धयागु असीमित। उज्याःगु कल्पौं कल्प तकं पारमिता पुरे यानाः तिनि बुद्ध छम्ह उत्पन्न जुइगु गुलि दुष्कर कार्य खः धकाः छलपोलपिन्सं लुमंका बिज्याहुँ, म्हसीका बिज्याहुँ। उकिं खिच्चो बुद्धानं उप्पादो, थ्व संसारय् बुद्ध धकाः नां न्यने दइगु, हला, बुद्ध धकाः जन्म जुइगु व्यक्तित्व थ्व संसारय् जन्म जुइगु धइगु नं, व नां तकं न्यने दइगु धइगु नं अत्यन्तै दुष्कर खः। उकिं थुगु अवस्थाय् धर्मोपदेशयात थुलि क्वचाय्का छ्वये। थ्व धर्मोपदेश न्यनाः छलपोलपिन्सं सञ्चय याःगु सकतां पुण्य हेतु द्वारा झी सकसितं नं, थन भन्तेपिन्त नं, अथें तुं सम्बन्ध जुया बिज्याःपिं, सहभागी जुया बिज्याःपिं छलपोल छिकपिं सकसितं नं, नेपाल मण्डलद्वारा नं थीथी थासय् च्वनाः न्यना कना बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं जय जुइमा, भिं जुइमा, कल्याण जुइमा, आयु आरोग्य सुख शान्त लाभ जुइमा। अथें तुं झीगु मनय् दुगु सकतां मनसाय मनकामनात नं पूरा जुइमा। अथें तुं थुजागु हे धर्मकर्म यायेत झीगु मनय् अझ अझ नं श्रद्धा चित्त ब्वलंका च्वने फयेमा। थ्व हे पुण्य कार्य हेतु द्वारा हानं हानं जन्म जुइगु अवस्थाय् नं खःथाय् भिंथाय् बांलाःथाय् बास काः वने दयेमा, सुगति जन्म काः वने दयेमा, दुर्गतिं बचय् जुया च्वने फयेमा, कल्याण मित्रपिनिगु सत्संगत झीत संसारभरि हे दयेमा। अन्त्यय् थ्व दुःखमय संसारं याकनं याकनं पारंगत जुयाः निर्वाण ज्ञान साक्षात याना कायेत तकं नं थ्व पुण्य कार्य झी सकसितं नं हेतु जुइमा, ग्वाहालि जुइमा धइगु कामना यासें मतिइ तसें थौंयागु थ्व धर्म देशना थन हे क्वचाय्का छ्वये। सकसितं नं भवतु सब्ब मंगलं। साधु, साधु। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल परिवारपिन्त निरोगी जुइमा, नापं मदुपिं सकसितं नं सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु नापं निर्वाण लाभ जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता परिवार नुक्सिमान महर्जन, नानीमाया महर्जन, काय् रमेश महर्जन, भौ रमिला महर्जन, म्ह्याय् रमा महर्जन, छय्‌पिं आयाम, लुनिभा व अंशु महर्जन, दुपात यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता रत्नकुमारी महर्जन, सिद्धिपुर थसी, विनोद महर्जन, सिद्धिपुर थसी, हाल बेल्जियम। तेजलक्ष्मी महर्जन, म्ह्याय् मय्‌जु प्रेममाया प्रजापति, प्रतिमन प्रजापति, सबिना प्रजापति, डाक्टर चन्द्रमन प्रजापति, डाक्टर आरती राई प्रजापति, सुसन, सुनिम, आरोन प्रजापति, सकल परिवार हाडेगां येँ। यइपसिगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे श्रद्धेय भिक्षु सागर महास्थविरप्रति नं यक्व यक्व कृतज्ञता देछायाच्वना। क्यामेरा पर्सन साजक शाक्य नापं एडिटर नितेश महर्जनप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। ज्याझ्वः गथे च्वं, ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वया हइ धइगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फइमा धइगु मंगल मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलम्। दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि सम्पयोगो दुःखो।